तो जय धर्मेस। एम इन्ना लपुर पद्दा की धरती नू इदा मुसलमानेर जो रअनर मौलवी मौलानार की जो शक्ति नंजकर अबड़ा गुट्ठिन होरमर ओथरा लक्कादम और हिन्दू धर्म की जो मूर्ति फोटो रहचा अबड़ा गुट्ठिन ओथरार की एम अक्कुन चाला शक्ति झंडन इजता अचकम और करम शक्ति झंडन इजता अचकम। एम अक्कुन दौले से एम अक्कुन गौशाली पूजा नना लक्करदम। इन्ना गौशाली नू धर्म की शक्ति झंडा इजो। जय सा धर्मे। गौशाली पूजा नना लगदम करम बाबा। गौशाली पूजा नना लगदम करम बाबा। गौशाली पूजा नना लगदम। गौशाली पूजा नना लगदम। धर्म बिल्ली दागर की गौशाली पूजा नना लगदम। धर्म बिल्ली दागर की गौशाली पूजा नना लगदम। गौशालिन्ती आशीर्वाद चिके अम्मेस इन्द्री पूंप तिख़िल और मिलजुल के होरमाम एम तीन प्रकार की फल चिअर की प्राकृतिक की स्वभाव के अनुसार एम अक्कुन शक्ति नना लगदम। पूरब पश्चिम उत्तर दक्खिन। पूरब पश्चिम उत्तर। कोंड़ा कोंड़ा चैर कोंड़ा गौशाली शक्ति नना लगदम। कोंड़ा कोंड़ा चैर कोंड़ा शक्ति नना लगदम। अम्मेस इन्द्री पूंप तिख़िल चिआ लगदम धरमे। अम्मेस इन्द्री पूंप तिख़िल चिआ लगदम धरमे। गौशाली पूजा गौशाली शक्ति नना लगदम। गौशाली पूजा गौशाली शक्ति नना लगदम। जय सा धर्मे। एम फल चिआ लगदम। तो ई लेखा गे गौशाली शक्ति मंजा केरा धर्मेस के नामे नना की, चाला आयो के नामे नना की, करम बाबस के नामे नना की, ईद नम्है पूर्ण सरना वालर गही गौशाली शक्ति और गौशाली पूजा मंजा केरा। नम्है उल्टा सीधा शक्ति नू मल नन्तना ची। इदा एता बेद्दन कि ईर एड़पा नू हूँ मौलवी मौलाना रहचर आर गही शक्ति मंजका रई, काटी उटी ठोकचका रई, ख़क्खरा मल केरा, लेकिन इदिन इदा तो इदा लिखा लिखा की एड़पा नू, बली नू, बली गुसन टंगचका रहचर, इदिन ओथरकम एदा बेद्दनम। और इय्यन ती नम्है धर्म एकासे बछरो, नाम एकासे बछरो, तो नमा गे इन्ना अख़ना ची, नम्है धर्म और करमन बछाबअना रई की, तो समय की चाला आयो गही झंडन इजतार की, करम बाबा गही झंडन इजतार की शक्ति नन्तना ची। जय सा धर्मे।